लियारी बिल्डिंग थाने ते डीजी सिंध बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटी मुअत्तल। सिंध सरकार तरफा कराची में ज़बू बणिजी वियल इमारतन के डाहण जो फैसलो। कमिश्नर के सर्वे जो हुकुम। बिल्डिंग वाक़े जी ज़िम्मेवारन खिलाफ FIR दाखिल करण ऐं फोतिन के वारसन के 10 लाख रुपया इमदाद जो ऐलान। फर्ज में कोताही कंदड़न खिलाफ सख्त कार्रवाई कई वेंदी। ज़बू हाल इमारतन के खाली करायो वेंदो। वडे वज़ीर मुराद अली शाह जी इजलास बैदि सूबाई वज़ीरन की प्रेस कॉन्फ्रेंस। शर्जील इनाम मेमन चयो आहे त वडे वज़ीर लियारी इमारत हादसे जी ज़िम्मेवारन खिलाफ केस दाखिल करण जो हुकुम ॾिनो आहे। हादसे बाबति फैक्ट फाइंडिंग कमेटी की रिपोर्ट 2 ॾींहनि में ईंदी। कमेटी की रिपोर्ट की रोशनी में वधीक कार्रवाई कई वेंदी। सईद गनी चयो आहे त फ़िलहाल SPCA जे उन्हनि आफिसरनि खे मुअत्तल कयो वियो जेके हिन वक़्तु इलाइक़े में मुक़रर आहिनि। कमिश्नर कराची के ज़िम्मेवारी ॾिनी वई आहे त 15 ॾींहनि अंदर 51 ख़तरनाक इमारतन जी सर्वे मुकम्मल करे ज़बू हाल 51 इमारतन के जल्द डाहण जो अमल शुरू कयो वेंदो। कमिश्नर 588 ख़तरनाक इमारतन जा तफ़सील पिण फराहम कंदो। 2022 में ख़तर इमारत के ज़बू करार ॾियण वक़्तु जेकी आफिसर मुक़रर हुआ उन्हनि जो तयन कयो पियो वञे। मुअत्तल DG SPCA जी ग़फ़लत साम्हूं आई त संदसि नालो FIR में शामिल कयो वेंदो। गैर कानूनी अदावतूं में मुलविस माण्हुनि खिलाफ़ सख़्त कानून आंदो पियो वञे। ज़ियाउल हसन लंजार चयो आहे त इमारत किरण वारे वाक़े में मुजरिमानी ग़फ़लत थी आहे। हुकूमत वाक़े संजीदा आहे। वाक़े जी ज़िम्मेवारनि जो तयन करे खेनि गिरफ़्तार कयो वेंदो। FBR जो AI ते बदल कस्टम्स क्लियरेंस ऐं रिस्क मैनेजमेंट सिस्टम मुतारिफ़ वज़ीर आज़म शहबाज शरीफ की सदारत में FBR सुधारन बाबति इजलास। शयुनि जी इम्पोर्ट ऐं एक्सपोर्ट की नौयत ऐं सड़प जो काथो अतरादो सहानत ऐं वाच कंदा। वज़ीर आज़म चयो त FBR जा इस्लाह हुकूमत की अवलियतन में शामिल आहिनि। टैक्स निज़ाम पाण भरू बणाए वधीक शफ़ाफ़ ऐं असराइतो बणाए रहिया आहिनि। AI ते बदल निज़ाम सां कारोबार में सवलाई ऐं टैक्स ॾींदड़नि लाइ सहूलियत ईंदी। इंसानी मुदाख़लत घटि थियण सां निज़ाम असराइतो ऐं वक़्त ऐं पैसनि जी बि बचत थींदी। हद दाख़िलनि खिलाफ ऑपरेशन करण बदिरां ॾंड लॻाइण सां कब्ज़नि में घटिताई ईंदी। इस्लामाबाद में हद दाख़िलनि खिलाफ 3 भेरा ऑपरेशन कयो वियो। वरी हद दाख़िलियूं कयूं वयूं। कराची पुलिस जी कोशिशुनि सबबि ॾोहनि में घटिताई आई आहे। कराची सेफ सिटी मनसूबो मुकम्मल थियण सां ॾोहनि में वाज़े घटिताई ईंदी। वफ़ाक़ी घरू वज़ीर मोहसिन नक़वी जो कराची चैम्बर ऑफ कॉमर्स की तक़रीब के खिताब चवे थो जेसी ताईं कानून सख़्त न हूंदा मसला हल न थींदा। नशे जे आदी माण्हुनि लाइ बहाली मर्कज़ क़ाइमु कया वेंदा। सभिनी कोशिश कई आहे त सेहतमंद कराची हुजे। जेसी ताईं मुमकिन थी सघियो कराची जा मसला हल कया वेंदा। वफ़ाक़ी घरू वज़ीर मोहसिन नक़वी पाकिस्तान कोस्ट गार्ड ऐं ॿियनि नयनि ॿेड़ियुनि जी शमूलियत वारी तक़रीब खे ख़िताब कंदे चयो आहे त स्मगलिंग कंहिं बि मईशत लाइ नुक़सानकार आहे। पाकिस्तान में कंहिं बि सूरत में शयुनि जी गैर कानूनी चुरपुर जी इजाज़त न ॾिनी वेंदी। प्लाटन की गैर कानूनी अलॉटमेंट ऐं करप्शन केस में कराची जा 2 अॻूणा KMC एडमिनिस्ट्रेटर ऐं ॿिया म्यूनिसिपल कमिश्नर समेत लाइक़ियल ऑफिसर एंटी करप्शन अदालत तलब। अॻूणनि एडमिनिस्ट्रेटर मोहम्मद हुसैन रऊफ़ अख्तर फारूकी अॻूणे म्यूनिसिपल कमिश्नरनि समीउद्दीन सिद्दीकी ऐं कमिश्नर अमानत अली खान के नोटिस जारी। अॻूणे डायरेक्टर लैंड मैनेजमेंट नजम जमान ऐं अॻूणे डायरेक्टर नीलहमी अब्दुल गनी के भी नोटिस जारी कया पिया। अदालत सभिनी जवाबदारनि खे ईंदड़ ॿुधणे ते पेश थियण जो हुकुम ॾेई छॾियो। पाकिस्तान स्टॉक एक्सचेंज में नव रिकॉर्ड कायम इंडेक्स तारीख़ की बुलंद तरीन सतह ते पहुंची वही। स्टॉक एक्सचेंज 7 ॾींहं भी हाकारी कारोबार की शुरुआत थी। 100 इंडेक्स में 1087 पॉइंट्स जो इजाफो। इंडेक्स 1,33,720 पॉइंट्स ते पहुंची वही। पीपल्स पार्टी जो सीनियर अखबाणी अॻूणो सूबाई वज़ीर अब्दुल सत्तार बचाणी लाडाणो करे पियो। अब्दुल सत्तार बचाणी लालच सबब कुछ अरसे का कराची की खानगी अस्पताल में दाखिल हो। अब्दुल सत्तार बचाणी पीपल्स पार्टी के टिकट ते 3 भेरा MPA 3 भेरा MLA चूंडियो वियो। रेवेन्यू खाते जो सूबाई वज़ीर भी रहियो। वॾे वज़ीर मुराद अली शाह सिंध असेंबली जे स्पीकर अवैस कादिर शाह ऐं सीनियर सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमण पारां अब्दुल सत्तार बचाणी जे लाडाणे ते रुख जो इज़हार। मलीर के इलाइक़े गगर फाटक में फुरदौरान सिक्योरिटी गार्ड की फायरिंग में एक मुबैना फोरू मारिजी वियो। पुलिस मूजिब मोटरसाइकिल सवार 3 हथियारबंद सीमेंट फैक्ट्री रोड ते कार के रोके फौजी कोशिश कई। फैक्ट्री के सिक्योरिटी गार्ड की फायरिंग में एक फोरू मारिजी वियो। 2 फरार थी विया। मारिजी वियल की सुञाणप मुराद पुट मिठा उमर तौर थी। मुख्तलिफ शहरन में औरत समेत 3 ॼणनि आपघात करे छॾियो।
नंगर पारकर बरसां गोठ गोड़े में इंटर जी शागिर्द हशमत पुट हाकम भील वण में रसो बदी फाव खाई जिंदगी जो अंतादो। वेरावा वेझो मनरोजी ढाणी में 20 वरे जी हरिया कोली घर अंदर रसो बदी फाव खाई पंहिंजी जिंदगी जो ॾीओ गुल करे छॾियो। भांसबाद भरिसां घरू परेशानियुनि खां तंग अची नौजवान ख़ुदकुशी करे छॾी। ॻोठ शहाणी में कलंदर बख़्श शहाणी पाण मथां पिस्टल या फायर करे जिंदगी जो अंत आणे छॾियो। बाढ़े भरिसां ॻोठ साहिब खान बलाणो पारां रांदि कंदे तलाउ में बुॾी फौत थियल 4 चई नींगरनि जी जनाज़नि मां सदा पुशरा फातिमा आमना ऐं हुमेरा चामड़ ॻोठ जे कब्रिस्तान में मिटी माप हवाले। वाक़ई सबब ॻोठ में सोग जी लहर छायल घरनि में रोदराड़ो। गुज़िरियल हीअं चारई नेकरियूं रांदि कंदे तलाउ में बुॾी फौत थी वयूं हुयूं। कराची समेत सिंध के मुख्तलिफ शहरन में किथे हल्की तो किथे तेज बरसात। मौसम खुशगवार। शारा फैसल सदर जमशेद रोड लियारी क्लिफ्टन ऐं ॿियनि इलाइक़नि में मींहुं डिफेंस कालापुल चने सरगोट महमूदाबाद ऐं भर पासे जे इलाइक़नि में विचतरी बरसात। कंदकोट ऐं ठठे में बरसात बैदि मौसम वणंदड़ थी वई। मौसमियात खाते जो चवणु आहे त मानसून जो ॿियो स्पेल सुभाणे खां कराची में बरसात वसाईंदो। कुंभ जे ॻोठ मेल फ़कीर उजण पासी नौजवान के टिकटॉक ज़रिए बसनि जी शादी गिची में पइजी वई। औरत मुबीना तौर नशो पापराईंदड़ निकिती। नौजवान जो एहतजाज शहबाज ॾिनो। उजण जो चवणु आहे त 2 महीना टिकटॉक ज़रिए राब्तो थियण बाद कराची पासर स्नोपर उर्फ सोनिया विस्वी सां बसनि जी शादी कई, जेका नशो पापराए तंग कंदी रहंदी हुई। घरवारी खे तलाक ॾेई छॾी, पर हाणे मुख़्तलिफ़ तरीक़नि सां धमकियूं ॾेई हिरासत करे रही आहे।